के कमल लकीर खींचेला के का कइले बा हम काल बतियाब अभी बरा ना बतियाब। हाँ जी, तो सुनने में आ रहा है कि भोजपुरी इंडस्ट्री के मसूरी लाल ने फिर कुछ बोला है पवन भैया के लिए। देखो मेरी बात सुनो। नमस्कार भैया लोग, कैसन बानी रउआ लोग। भोजपुरी इंडस्ट्री में एगो बहुत ही बड़का विवाद चल रहल बा, जवना विवाद के अंदर बंध चुकल बानी खेसारी लाल यादव। ये विवाद कहाँ से स्टार्ट होता? विशाल सिंह और सौरभ ऐश्वर्या विवाद में बहुत ही जबरदस्त तरीका से माने जम के रेला रेली कर रहल बा लोग। माने विशाल सिंह कबो गरिया देता नहीं सौरभ ऐश्वर्या के, तो कबो रेल देता रहे सौरभ ऐश्वर्या विशाल सिंह के, माने एकदम जबरदस्त रेल देता रहे। सौरभ ऐश्वर्या का तो वीडियो ना लगाएम, बाकी विशाल सिंह के वीडियो तुलो एक बार देख लो। विशाल सिंह बोला तरे खेसारी लाल यादव के कि मसूरिया आइल रहा लाइव, हम भोजपुरी में कहतनी वो हिंदी में कहले बारे कि मसूरिया आई रहा लाइव और बोलले बा का दू। तो सुन लो एक बार वो वीडियो हुआ कि तुम लोग देखिए लो, ओकरा बादे तार लोग के समझ में आई। हाँ जी, तो सुनने में आ रहा है कि भोजपुरी इंडस्ट्री के मसूरी लाल ने फिर कुछ बोला है पवन भैया के लिए। देखो मेरी बात सुनो, अभी वैसे भी रोस्टिंग मोड ऑन है, पकड़ के पेल दूं तो बोलना मत कि बोल दिया। विशाल सिंह के लाइव वाला वीडियो देखिए ले लोग, जिसमें विशाल सिंह खेसारी लाल यादव के मसूरिया बोलता रहा। जी हाँ, तो सबसे पहले ई जानी रहुआ लोगिन कि विवाद शुरू से शुरू ये होत तो होत कहाँ से बा। तो वो लोगिन के हम बता दी, पवन सिंह के एगो सॉन्ग आइल बा जनम के नाम बाटे आई नहीं। ए सॉन्ग के रिलीज कइल बाटे सारेगामा म्यूजिक पर। ए सॉन्ग के रिलीज कइल बाटे सारेगामा म्यूजिक पर और एमे काम कइले बारी श्रद्धा कपूर एंड राजकुमार राव। ये दोनों जना मिल के सॉन्ग में काम कइले बालो, ठीक बा। और ये सॉन्ग के फिल्म में यानी कि बॉलीवुड के मूवीज में देहल गइल बा। और ये सॉन्ग के लिरिक्स लिखले बानी अमिताभ भट्टाचार्य जी। तो इहे बाटे और यह लेके कुछ यूट्यूबर्स जौन बारे पवन सिंह के तलवा चाटेला वो बोलत तलो का दो कि पवन सिंह एगो नया लकीर बना देले। और खेसारी लाल यादव भी लाइव बोलत तरेन कि हेने कौन देव नया लकीर बनैले बारे, तो हई कइले बा तो हऊ कइले बा। के कमल लकीर खींचेला के का कइले बा हम काल बतियाब अभी बरा ना बतियाब। नहीं जा तनी शूटिंग पर। तो खेसारी लाल यादव से ये बात पूछे तालो मैंने उनकर फैंस कि कुछ पर बोली, तो खेसारी लाल यादव बतावत रहे उनका लोग के कि शांत रहलो अभी, ठीक बा शांत रहलो, हम काल बताएम। ता खेसारी लाल यादव जौन बारेन खेसारी लाल यादव ई को विवाद ना करेलन, ठीक बा। बाकी जब विवाद करेलन तो खुदे अपना मुंह से बतावत रहे वो लोग सुनी कि का होला भोजपुरी इंडस्ट्री में। तार लोग कुछ होता तो खेसारिये से कंपेयर होता है। तो तू सुधर ना तो हम बिगड़ब न बाबू, तो हम बिगड़िए जाइले। तो हमरा के खोदल मत ना, तो हम खोदब न तो पूरा स्थिति खोदा जाला, तू लोग तो जानता रह। तो प्लीज खेसारी भैया बताइए देनी कि अगर हमारी यूट्यूबर्स और हम जाग जाएम सो, माने कि हमने मिल के अगर जाग गनी सो, तो भोजपुरी इंडस्ट्री में फिर से माने बहुत बड़का विवाद चली। तो लेकिन के हम बता दी जौन पवन सिंह के सॉन्ग आइल बा यही पर विवाद होता, आई नहीं। कुछ लोग बोला था कि मैंने लकीर खींच ले बारन, तो इस सौरभ ऐश्वर्या के अच्छा नहीं खेला गल। और मसूरिया बोल दिले बारन विशाल सिंह खेसारी लाल यादव के, ई भी उनका अच्छा नहीं खेला गल। तो ई भी जाके पवन सिंह के गाली दे दिले बारन। आ सौरभ ऐश्वर्या तो विशाल सिंह के माने पूरा जबरदस्त तरीका से गाली देते बारन। भाई देखो सौरभ ऐश्वर्या जौन भाई बारन हुई जेकरा पर भी भीड़ जालन उनका क्या तो सुधारिए दिलन ना तो भोजपुरी से भगाइए दिलन।